सेवालाल महाराज की जय। चेतन महाराज की जय। तपेश्वरी नम्र महाराज की जय। ते 9 दन वेगे। हव। आपणे गोरमाटी जत्रा बी काही लोक छ। हव। पूर्ण पायदिंडी जा मेलते बा। पुरे, पुरे। पुरे पायदिंडी जा मेलते। हा। जागे जागे पालखी निकळ मेलती। हव रे। बकम जागे परे पालखी निकळ मेली। हा, हा। पालखी माय बकम लोक जा मेले। हव रे। अन तमेन केदू छु मा। लाख ती लोक गोळा पौरा देवीन वेगे। ये जमेन आयचा तो पौरान जाईन चाय। हव। का की वो पौरा देवीन जे आपणो गोरूरो धाम छ। धाम छ, धाम छ। जेना गोरूरो देव सेवालाल के लागे। आहा। जीवतो देव सेवा भाया बेटेरो। हव। हव। अरे वा। पौरा देवी जे आपण धाम छ। हा। वो पौरान जाईन चाय। शाबास। भजन काय के लागो? काय? आळो जन्मेन बापू, जाळो पौरान रे। आहा। आळो जन्मेन बापू। वा, वा, वा। जाळो पौरान रे, पौरान रे। ए मायान धोके राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना। आळो जन्मेन बापू, जाळो पौरान रे। आळो जन्मेन बापू, जाळो पौरान रे, पौरान रे। ए मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना। हे, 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 हे। हो, हे, हो, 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 हो। आ, गड पौरा गोरूरीच कासी। शाबास। हा, गोर गोळा वेरे बापू देसे देसेती। गोर गोळा वेरे बापू देसे देसेती। हो। गोर गोळा वेरे बापू देसे देसेती। धोळीरो आगार खायेन रे। वा, वा। धोळीरो आगार खायेन रे, खायेन रे। हट। ए मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना। आळो जन्मेन बापू, वा, वा, वा। जाळो पौरान रे। शाबास। आळो जन्मेन बापू, वा, वा, वा। जाळो पौरान रे, पौरान रे। भायान धोके न, रामरायान धोके न। भायान धोकेन जाईन चाय। हवा। वो जीवतो देव रामराया वो माय बेटेरो छ। वो आपणो कुळदैवत छ। हवा। वा, वा। तम देखेरो। हा। जगे माई मोठो बापूरो लागो ध्वजा। ओरे नामेरो वजाय हम वाजा। ओरे नामेरो वजाय हम वाजा। ओरे नामेरो वजाय हम वाजा। हम तारे दर्शन करेन रे। वा, वा। हम तारे दर्शन लेन रे, लेन रे। ए मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना। ए रामनवमीरी वत जतरा भरारी। शाबास। गोरू माई साधु वेगे देखो ब्रह्मचारी। गोरू माई साधु वेगे देखो ब्रह्मचारी। गोरू माई साधु वेगे देखो ब्रह्मचारी। जगदांबेरो दर्शन लेन रे, जगदांबेरो दर्शन लेन रे, लेन रे। ए मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना, मायान धोके ना राम राम धोके ना। जगे माई मोठो बापूरो लागो ध्वजा। शाबास। ओरे नामेरो वजाय हम वाजा। हम तारे दर्शन लेन रे। आहा। भायान धोकेन, रामरायान धोकेन। शाबास। धोकेन जाईन चाय। हव। का की असे कार्य साधू संत करन चले गे। चले गे, चले गे। किदो। हव। रामराव बापू कार्य किदो। हव। छोरारी छोरी बणायो। हव रे। केरी छोरी बणायो? छोरारी छोरी बणायो। चिंगऱ्या छोरा चिंगरी बणायो बा। हवनी। असे फक्त गोरमाटी साधू सत छ। हव। असो चिंगऱ्या छोरा। हा। छोरा म्हणजे असो वेतो। अरे वा। छोरी न्या दिखतो तो छोरी न्या। हवनी, हवनी। मोठे मोठे लटा। आहा। बारकीस बारकीस आकी। हव। असो चिंगऱ्या छोरा, नकराळो छोरा। आहा। भजन काय के लागो? काय रे? छोरा चिंगऱ्यारी गाऊ चू लढी मारी याडीये। सांभळे ना। छोरा चिंगऱ्यारी गाऊ चू लढी मारी। आओ, छोरा चिंगऱ्या। यारी गाऊचू लडी मारी याडी ए। सांभळेन आवो सासू बोडी। सांभळेन आवो सासू बोडी। छोरा चिंगर्यारी गाऊचू लडी मारी याडी ए। सांभळेन आवो सासू बोडी। का केरो छू म? हा। छोरा चिंगर्या याडी घालो खेलाडी ए। ए ढबडपणा तेरी घणी गोडी। ए अनमोल शब्देरी बोलू। छोरा चिंगर्यारी गाऊचू लडी मारी याडी। ए तांडेवाळेन ओरी बोली आवडिया। नरसिंग दादा ओरो पाळो नवाडिया। ओरे दादा रे भरोसे पताडी ओडिया। छोरा चिंगर्यारी गाऊचू। जना चिंगर्या छोरा सेना मिठो दाग बोल बा। हाव रे। सेन आचो मान बोल। आचो बोल। सेन नातेती बोल। नातेती बोल। काकान काकाच क, मामान मामाच क, फुफान फुफाच क। हाव। अब अतरा मिठो दाग बोले पर सारी तांडेवाळेन चिंगर्या छोरा बोली आवडे लाग। हाव नी रे। सारी तांडेवाळेन। हा, कौतुक वाटे लाग। कौतुक वाटे लागो। शाबास। पण ओरो नावाडी नरसिंग दादा वेतो। हा। हव। हा। नरसिंग दादा चिंगर्या छोरारो नावाडी मळो। हव। अतराच कोनी। हा, हा। बाजे माय काई यो। काई रे? सेवालाल बापुरी आई लधाणी। पगार देखना तो नाका दिनो धूळी। वाट नरसिंग दादा नमा। चिंगर्यारी गाऊचू। म्हणजे का केरो छू म? हा। जना सेवालाल महाराजेर लदणी आवगी बा। हाव रे। सेवालाल महाराजेर लदणी आवगी, एकादी मस्त पटार देखतानी झुपडी गिपडी मांडदीने। आहा। पण हाई वात नरसिंग दादान मालम वेती। अरे वा, वा। अब नरसिंग दादा म्हणजे असो खेलाडी मनक्या। आहा। वात नरसिंग दादान मालम वेगी। हावनी। जन नरसिंग दादा मने मने विचार किदो। काई? सारी तांडेवाळेन बला लिदो। अरे वा वा। चलो। आहा। भुरी पटारेरो साधू आयोच। आयोच क लागो। भुरी पटारेरो साधू आयोच। वो साधू सत्व देखेन जायच। हाव। हा। वा। साधू सत्व देखेन जायच। हा, हा। सारी तांडेवाळेन केदीनो। हाव। चिंगऱ्या छोरान बला लिदो। अरे वा वा। पण चिंगऱ्या छोरान काई किदो? काई? देखनी? देख। छोरा चिंगऱ्या प साज चढा मेलो तांडेवाळेरो। छोरा चिंगऱ्या प साज चढा मेलो तांडे। हाव। जरा नरसिंग दादा तांडेवाळेरो मेळो जमा मेलो। अरे वा। म्हणजे का केरो छू म? हा। नरसिंग दादा घालो रे बलेवान, नरसिंग दादा घालो रे बलेवान। नरसिंग दादा घालो रे बलेवान, नरसिंग दादा घालो रे बलेवान। ए 12 गाडी जादू वेती रा ओरे कन, 12 गाडी जादू वेती रा ओरे कन। 12 गाडी जादू वेती रा ओरे कन, 12 गाडी जादू वेती रा ओरे कन। नरसिंग दादा घालो रे बलेवान। शाबास। 12 गाडी जादू वेती रा ओरे कन। नरसिंग दादा म्हणजे असो खेलाडी मनक्या र। हव। जेनकन 12 गाडी जादू वेती। हा। 12 गाडी जादू। वा। फुकेती मनक्या मार देतो तो। हवनी रे। हव। हा। आबेर दादा तो घणे खेलाडी दिसारेच बा। हा, आबेर दादा यासे दादा। आबेर दादा। दिटो काई दादा? अय्यो। काई? छोरा चिंगेरा प साज चढा मेलो। ए चारी वाडी लोकुरी गरजी जमारी, चारी वाडी लोकुरी गरजी जमारी। चारी वाडी लोकुरी गरजी जमारी, चारी वाडी लोकुरी गरजी जमारी। ए नरसिंग दादान हासणियारी। शाबास। जना सारी तांडेवाळे नरसिंग दादा के दिनो। काई रे? चालो। आहा। पुरी पटारेरो साधू आयोच। वा, वा, वा। पुरी पटारे साधू सत्व देखेन जायच। शाबास। पण चारी वडीती गर्दी जमे लाग। आहा। चारी वडी गर्दी जमली चारी, अन जु जु गर्दी जमा जु नरसिंग दादा खत खत हस। अरे वा, वा, वा। पण हसणी आव। आवनी। नरसिंग दादा। हा। पण मजा वाटरी। मजा वाटव ना। आगे साधू सत्व देखेन जायच करन। अरे वा, वा। जु जु गर्दी जमरी, जु जु गर्दी जमरी, जु नरसिंग दादा खत खत हसरो। आवनी। पच काई हो? हा। पच वाटेन निकळ गे बा। हा। वाटेन निकळ गे। वा, वा। देखनी? हा। नरसिंग दादारो माळा उतारो, नरसिंग दादारो माळा उतारो। नरसिंग दादारो माळा उतारो, नरसिंग दादारो माळा उतारो। पारे माईती सेवा भाया देखरो, पारे माईती सेवा भाया देखरो। पारे माईती सेवा भाया देखरो, पारे माईती सेवा भाया देखरो। छोरा भाया करे तारे ऊपर मेलो, तारे बाळेरो मेलो, मेलो, तारे बाळेरो मेलो, मेलो। ढालिया बिचारो डपडाव दारो, ढालिया बिचारो डपडाव दारो। ढालिया बिचारो डपडाव दारो, ढालिया बिचारो डपडाव दारो। ए डपडा पसिंगर्या नाचतो दारो, डपडा पसिंगर्या नाचतो दारो। डपडा पसिंगर्या नाचतो दारो, डपडा पसिंगर्या नाचतो दारो। छोरा भाया कन जाना हुबार मेलो, तांडे बाळेरो मेलो। मेलो। तांडे बाळेरो मेलो, जमा मेलो। अब एवढी नरसिंग दादारो मळाव निकळ गो। हवा। नरसिंग दादारो मळाव मस्त वाटेन चालरो। अरे वा, वा, वा। पाले माईती सेवालाल महाराज देखरो। हवनी। सेवा भाया देखरो। देखरो। जुसु नरसिंग दादार मळाव आरो। शाबास। सेवा भाया पाले माईती देखरो। हाव। सेवा भाया केरो मने मने। हा। आव बेटा, आव। आव, आव। तमारो वाट देखरो छु, वाट आव। देखरो छु कलागो, आव। पण बिचारो ढाल्या वरवण डपडा वजारो बा। हा, हा। ढाल्या डपडा वजारो, ढाल्या वर डपडा चाले पर्या चिंगड्या छोरा नरसिंग नचारो। फेरी मार मारन नाचरो। हाव। पण सेवा भाया कन जातानी चिंगड्या छोरा जान हुबर गो। शाबास। जातानी हुबर गो। वा, वा, वा। बस काई हो? काई रे? जरा चिंगड्या छोरा। हा। वो सेवा भायान केरोस। काई? चारी वडीती लोक गोळा वेगे। वा, वा, वा। सेवा भाया बिचारो बेटेरो। शाबास। हाव। हा, हा। चिंगड्या छोरा हात जोड लिदो, नरसिंग दादा हात जोड लिदो। अरे वा, वा, वा। चिंगड्या छोरा सेवा भायान केरोच। हा, हा। काई केरोच? बार भाटा देवा किदी रे सेवालाल, पायो कोनी मन। जना चिंगऱ्या छोरा सेवा भायान केरोच। काई? बारो भाटान देव किदी रे सेवालाल। पायो कोनी मन। जंगलेरी जडीबुटी खादी रे भाया। गुण आयो कोनी मन। करताणी आई तारे कर, करताणी आई तारे। बारो भाटान देवा किदी रे सेवालाल। ए जंगलेरी जडीबुटी खादी रे भाया, गुण आयो कोनी मन। हात जोडन हुबो सेवालाल करा। नरसिंग केरो मोती बाळे ना। फळ पुतर छेनी बाई ना ए। जना चिंगऱ्या छोरा केरोचा, वो सेवा भायान केरोचा, अतरा भले म्हणजे पद येते से पाळली ती, पण मन छिचाबर वेरे कोनी। अब देखेन गे तो चिंगऱ्या छोरा छोराच वेतो बा। शाबास। जन नरसिंग दादा केरोच वो सेवा भायाना, ए भाया, तारकन ती हम अतरा घरमेती आयेचा। अरे वा। हाई मार बोडीच। ये बोडी बाबेस तोर फळपुत्र छेनी। बस सेवा भाया काई किदोच? काई रे? लिंबू अंगोरा बापू लीदो हातेम। बाबा केरो ए बाई तारे पदरेम। आशीर्वाद दिनो चिंगऱ्याना ए, ए रा। ए जंगलेरी जडीबुटी। सेवा भायान लिंबू आंगोरा हातेम लेलदो बा। हाव। लिंबू आंगोरा हातेम लेलदो, चिंगरा छोरान केरो। हा। हेल बाई। हाव। तार पदरे मांड। मांड। जना सेवा भाया चिंगरा छोरान आशीर्वाद दिनो। शाबास। काई केला? काई? सात छोरा बाई वे जाय तो। आहा। गोरी गाडेम तांडो मांडी येवो जना। वा, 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 वा। तारी बेल जाय मांडवा माय। वा भाई वा, भाई वा। जना चिंगऱ्या छोरा सेवा भाया के लागो। हा। जो बाई जो। जो। तोन सात छोरा वे जाय। शाबास। गोरी गडेर माई तारो तांडो मंड जाय। मंड जाय। अन तारी वेल मांडवान पूज जाय। शाबास। अब आतरी मोठ वात सांभाळे पर आवडा भडो मळाव कशेन बेसी? कशेन बेसी रे? झटकेसी मळाव उडगो बा। उठो। मळाव उडगोन वडेर झाडे आणताणी बेसगो। हाव। वोत आणताणी मस्त चिलम चाटी किदे। किदे, किदे। चलम गिलम फुके। हाव। टाळी टुंगळी करेला। हा। वो विचार कर रे। वा। काई साधू येतो रे। हाव रे। काई भुंद्या साधू येतो। हाव। ई छोरा येतो न वोन आशीर्वाद दिनो तो सात छोरा वी। शाबास। छोरान कधी छोरी वच काई? हा। वो जेका नरसिंग दादारो मळाव येतो। अरे वा। चाळी चुंगळी करेला। हावनी। पच काई यो? काई? मळावाय होटो फरना, बेसगे वो तो चोडो देखना। हाव। लागे टिंगळ टवाळी करेलो। लागे टिंगळ टवाळी करेलो। गप्पा छप्पा कर रे हासासना। चिंगऱ्या छोरा केरो जाऊ चू लगीना। छोरा चिंगऱ्या घाले खुशी रो। छोरा चिंगऱ्या घाले खुशी रो। चिंगऱ्या छोरा बेटो लगीना। दिलसारी नरमोगार लागे लागो ना। आहा। भुंदिया साधू छ। हा, हा। काई चाळी चुंगळी किदे भडा? हनु केची काई तू? भुंदिया साधू काय भुंदिया? हावनी। चिंगऱ्या छोरा लगीन बेसगो बा। हाव रे। सारी डील नरमो गार लागेन लागो। आहा। का कोनी लागे? हावनी। एवढी एवढी फिसा कोनी? तम तेनवाळी करो छो काई उंदू? हावा। हा, हा। म्हणजे केर मुदो अत्राच। भुंदिया साधू कोचो काई? कोण भुंदिया के लागे? हाव। म्हणजे काय केरो छु मा? कहा रे? काहीतरी संतेर परिचय लेन चाय। लेन चाय, लेन चाय। बादाम सत्व देखेन चाय। हावनी, हावनी, हावनी। नरसिंग दादा सेवा भायारो परिचय लीदो कोनी। हाव रे। डायरेक्ट निकळ गो। आहा। पण दे दो रे बिचार आशीर्वाद। हावनी। सेवा भायान मालम आहे तू छोराच करन। हावनी। पण विचार किदो नी। हाव। येते सत्व देखे नाय। हा। पण गोरमाटी साधू किती कमी छे जा। छेनी, छेनी नी रे। गोरमाटी साधून डाग छे जा, डाग। डाग छे जा, आंगळी लंबाई ताकद छे जा। आब जर आपण साधू संत दिखे बा। हा, हाव। जता देख्या हो साधू संत फररेच। हाव। दुनियाम नावळ रे कोनी। आणि काही काही साधू संत जेले माय चिलटा कटारे। चिलटा कटारे, आबे ताणी बेल वेरी कोनी। आबे ताणी माई सड रे जो। हाव। घणे साधू संत वेगे। हावनी। पण चिंगऱ्या छोरान आशीर्वाद दे दिनो। आहा। चिंगऱ्या छोरा बेसगो लगीन बा। अरे वा। सारी डील नरमो गार लागेन लगो। शाबास। हव। आहा। पच काई यो? काई? फसा नाको दादा मनाले जालो। फसा नाको दादा मनाले जालो। छाती मातो लागो कुटे ना, चिंगऱ्या छोरा ऊ लागो बरकाये ना। अरे भाई वा वा। काई भेळ लायो रे भगवान। काई भेळ लायो रे भगवान। म्हणजे का केरो छु मा? हा। काहीतरी परिचय लेन चाय। हावनी। हवा। हा। असो चिंगऱ्या छोरा आवडा मोठो कार्यक्रम करन चेले गो सेवा भाया। अरे वा, केरी टिंगल ना करी चाय। चिंगऱ्यार चिंगरी बणान चेले गो। हा। असे साधू संत फक्त गोरमाटीम छ। हा। हा। काई? पोरान जाऊ केना निकाळी घरेती येत। काय देनी मारो पती, पोरान जाऊ केना निकाळी घरेती ये। काय देनी मारो पती। ए पोरान जाऊ केना निकाळी घरेती ये। ए काय देनी मारो पती। पोरान जाऊ केना निकाळी घरेती ये। ए काय देनी मारो पती। ए पोरान जाऊ केना घरेती, पोरान जाऊ केन निकाळी घरेती। वा वा, वा वा। कोनी कच मारो पती। पोरान जाऊ केन निकाळी घरेती। ए जाय छेनी मारो पती, पोरान जाऊ केन निकाळी घरेती। ए जाय छेनी मारो पती। ए भुरिया नाई हुसेती। ए कोनी कच मारो पती, भुरिया नाई हुसेती। वा, वा, वा। ए कोनी कच मारो पती। पोरान जाऊ केन निकाळी घरेती। ए जाय छेनी मारो पती, पोरान जाऊ केन निकाळी घरेती। ए जाय छेनी मारो पती। ए पोरान जाऊ केन निकाळी घरेती। जाय छेनी मारो पती, पोरान जाऊ केन निकाळी घरेती। बोला, बोला, बोला। ए कोनी कच मारो पती। पोरान जाऊ केन निकाळी घरेती। ए जाय छेनी मारो पती, पोरान जाऊ केन निकाळी घरेती। अरे भाई वा वा। ए जाय छेनी मारो पती। हाव, हाव, हाव। भजन काय केवच? गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। ए गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। ए गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। हा गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। ए गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। माझ्या दुधात नाही रे पाणी, टाकत नाही मी दुसऱ्यावाणी। हे माझ्या दुधात नाही रे पाणी, टाकत नाही मी दुसऱ्यावाणी। हे पाण्याचा पैसा मी घेणार नाही माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। माझ्या दुधाचा रंग हे न्यारा, वा, वा, वा। ज्याने घेतलं त्याला विचारा। वा, वा, वा। हा माझ्या दुधाचा रंग हे न्यारा। शाबास, शाबास। ज्याने घेतलं त्याला विचारा। वा, वा। हे दोन पैशाला पावशेर हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। हो। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। एका जनार्दनी श्रीहरी, आम्ही जातो मथुरे बाजारी। वा भाई वा। हा एका जनार्दनी श्रीहरी, आम्ही जातो मथुरे बाजारी। वा, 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 वा। हे नंदेचं काना लय चावट हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। हो। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाय। दुधाला डिगरी लावायची नाय। माझ्या दुधाचा रंग हे न्यारा. शाबास. ज्यानी घेतलं त्याला विचारा. वा, वा, वा. दोन पैशाला पावशेर हाय माझ्या. दुधाला डिगरी लावायची ना. माझ्या दुधात नाही रे पाणी. शाबास. टाकत नाही मी दुसऱ्यावानी. वा, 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 वा. पाण्याचा पैसा मी घेणार नाही माझ्या. माझ्या दुधाला डिगरी लावायची ना. माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही. आहा. हवा. हावनी. मग काय दुसरे नाही पाणी घालूनी कच. हवा. हा, गवळणी माई के लागी. अरे वा. गवळ्या घरची गवळण आहे. माझ्या दुधाला डिगरी. माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही. शाबास. कारण तम दिटे हियो. हाव.